जय धरम। जय धरम। जय सरना। जय सरना। एम इन्ना आरको चंदा टोली जो पूरा एड़पा नू सरना झंडा एथरा लगी और एरर की बहुत दव ले लग्गिया। और इदी की प्रोग्राम पहले मंजकी चा और अक्कुन भी इन्ना एथरा लगी रई, एन खुद ईरकन बहुत दव ले लग्गा लगी। तो इसन एरा गे बरचका रअनर आरिन थोड़ा सा बात चाहोन कि नीम एरर की एकासे लग्गा लगी? बढ़िया लग्गा, बहुत अच्छा लग्गा लगी एमा गे। कहीं दूर दराज से बरआ लगनर और होरमर एरर के बहुत खुशी मना लगनर और उपास प्यास भी इस ले ख़क्खरआ लगी, जितना आयो और लालू बाबस गही धर्म कुड़िया ती बहुत उपास ख़क्खरआ लगी रई और छोटे छोटे ख़द्दर भी ख़क्खरआ लगी रई। औंगे जय धर्मेस। जय धर्मेस। एन पहले उपास नू बरचका रहचकन, अइय्या ती एंगन भी एन बाचकन एड़पा नू कि रोज रोज दूसरा पद्दा कालोन, एन कालोन तो पोटरोन के ले ओन्द्रोन चाला आयोन बाचकन, ते बरचकन इय्या अरको अथी पतरा टोला नू, तो अइय्यन ती एमन भी उपास ख़क्खरा 21 रोज, तब बनला लिक्कम, तो परेशान परेशान 4-5 रोज मंजा केरा, तब उन्दोल मड़वा रहचा अन्नु भी चेल केरकन, पुष्पा आयो गुसन, एन्देर पद्दा बन? कायरो पुष्पा आयो गुसन चेल केरकन, मंगरा बाबा गही धर्म कुड़ियन केरकम, तब अदिन बाचा उपास निंगा गे ख़क्खरा 21 रोज बाचा कि ओन्टे चना मोख़ा गे बाचा और ओन लोटा अम्म तेन बुझरा पोलकन तो कहके ओन्टे चना तो और आयो बढ़ा बाचा चिच्चा तो दू केला मोख़ा लिया। तो एमा गे सोमार उल्ला पूर्ति मंजा औंगे झंडा गाड़ी नंजकम एम। एतरेम बआ कि अंत ननादम होरमर गही सच्चाई उइना चाही, विश्वास नन्ना चाही। एतरेम बआ कि अंत ननादम। तो बसकी पद्दन ती बरचका रअस और अक्कुन झंडा एरा ईस पहली बार बरचका रअस एंग्है गने, तो एन चाहोन कि नीन छोटा सा शब्द तेंगा कि नीन एरर के एकासे लग्गा लगी। होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। एन मांडर थाना बसगी पद्दन ती बरचकादन। एंग्है नामे भंगू उराँव हिके। और एन इसन बरआर की अरको पतरा टोली नू पूरा एड़पा नू कोरआर की ईरकन एकदम साक्षात और साफ एथरा लगी। औंगे एन बओन कि एंग्है भाई बहिन बगर हेद्दे गेच्छन ती बरा और दर्शन नना और सही रास्ता नू चलना गही मार्ग ओन्टा एदा और एरा। तो इवंदम बअर की अंत नन्दन। जय सरना। जय सरना। जय धर्मे। जय धर्मे। अरको पतरा टोली नहीं, मेरा नाम है मनी उराँव, बरगांव राँव टोली, बरगांव का हम पहान हैं और हमको बहुत अच्छा लगा। पुष्पा दीदी, धर्म दीदी हमको कल बोले कि भाई वहाँ बहुत अच्छा सरना माँ हमको प्रगट दिया, इसलिए चलिए आप लोग देखने के लिए। हम लोग सब कोई आए हैं देखने के लिए, देख के हमको बहुत खुशी लगा। आज हमारा समाज को कैसे इकट्ठा करना है, उसको हम लोग थोड़ा देखने आए हैं, सीखने के लिए आए हैं। मैं इतना ही कह के अपना वक्तव्य अंत करता हूँ। जय श्री। तो हम धर्म दीदी अनिता से भी चाहेंगे कि दो शब्द बताएं, जो छोटे-छोटे बच्चों का जो उपवास मिल रहा है और इस क्षेत्र का बेहतरीन अगुवाई कर रही है अनिता। जय धर्मेस। जय धर्मेस। तो एंग्है नामे अनिता उराँव, अताकोरा ठुठा टोला, भारनो गुमला। तो इन्ना तीन चाइर बेर बरआ लक्की रएन एन अरको चंदा टोला। इन्ना अरको चंदा टोला ता ललू बाबा और जितन आयो गही एड़पा नू झंडा प्रगट मंजकी रई। आयो तो इसन नीन बरचकी रहचकी और निंग्है समाज जब बिसरकी रहचा अदी बारे नू तेंगय। ख़क्खरा का मल ख़क्खरा और एकासे ख़क्खरा। तो ई बरचकी एन तो जितन आयो गही एड़पा नू और ललू बाबस गही एड़पा नू। तो इन्ना अक्कुन 4 दिन बरआ लगदम, लेकिन भी इन्ना आयो बहुत सुंदर लहलहरआ लगी चैरो कोंड़ा नू। और इस्ते के मिन्ना एम जितन आयो गही उपास रहचा उला बरचकी रहचन। तो बहुत छोटा सा प्रोग्राम रहचा, प्रोग्राम नन बहुत खुशी नंजकम, बहुत खुशी नंजकम। और कालो बारी माखा मंजा केरा, शायद आठ बच्चा केरा होतई, और चेंप भी बरआ लगिया। तो ख़द्दई गुट्ठी किचरी चिच्चा एंगा गे धरा गे, तो किचरी गुट्ठिन सम्ड़ाना सम्ड़ाना एंग्है थैला भी खतरा केरा। तो सामान? थैला खतरा केरा, तो सामान अइय्या रहचा, पर्स रहचा, मोबाइल रहचा, और मोबाइल नू आधार कार्ड भी रहचा, एंग्है डॉक्यूमेंट गुट्ठी भी रहचा। तो मानिम चाला अयो धर्मेस बाबा गही असीम कृपा दया इन्ना फिर चइल केरन कैरो आयो हेद्दे भेंट घाट नना। तो अस्ती कुम इन्ना और आयोन भी बाचन, तो आयो भी इन्ना एंगा गे दुआ चिच्चा। और इन्ना चितरंजन दादा बगय जितना एंग्है समाज अगुवाई नना लगनय, धर्म गही प्रति अगुवाई नना लगनय, आर होरमय एंग्है मइय्याँ इन्ना दुआ चिच्चय। से ले आर गही बहुत होरमय गही इन्ना दुआ लग्गिया। से ले चाला अयो धर्मेस बाबा गही याद नन्ना कभी अमके मोधरा। 3 दिन नू ख़क्खरो बाचा, लेकिन 3 दिन नू सचमुच नू 3 दिन नू ख़क्खरा, ख़क्खरा तो बहुत काफी। से ले चाला अयो धर्मेस बाबा बहुत एन खुश रएन और होरमय इन्ना खुश रहना चाही। एन्ने एन्ने कत्था और बात इन्ना चाला अयो धर्मेस गही शक्ति रई नम्है मइय्याँ। और छोटे छोटे इन्ना अरको चंदा टोला नू छोटे छोटे ख़द्दई गही इन्ना उपास ख़क्खरा लक्की रई। उपास ख़क्खरा, मइय्याँ बआ लगिया, बआ लगी, इन्ना कछनखरआ भी बल्ला लगिया, लेकिन इन्ना चाला अयो, इन्ना कुँड़ुख़ कछनखरआ बलनय, आरिन इन्ना कुँड़ुख़ ती कछनखरता लगी। छोटे कुना ख़द्द रई, 6 या 7 साल मंजकी रई हुई। आ मइय्याँ इन्ना कुँड़ुख़ ती कछनखरता चा, बआ लगी कि एन्देर नन्ना इंगियो एम्बय, एंगन, बआ कि ख़द्दन इन्ना सवाल चिच्चा अयो। तो इन्ना आ मइय्याँ एका लेखे समड़ो बाचा कि इन्ना पुष्पा अयो तंगियो मइय्याँ बदलाचा चिच्चा। से ले इन्ना आयो बाबा भाई बहिन बहुत गेच्छा गेच्छा ती बरचका रअदय। इन्ना भेंट सचमुच नू नेकन मा ईरकी रहचन आर भी इन्ना एथरआ लगदय इन्ना, और एंगन भी मा ईरका रहचकय आर भी इन्ना नीम एरा गे इन्ना ख़क्खरआ लक्की रई। इन्ना सचमुच नू इन्ना नम्है धरम एका लेखे छितिर बितिर रहचा और अक्कुन एका लेखे मना लक्की रई। आयो इन्ना सचमुच हुरमी कोंड़ा कोंड़ा इन्ना छहा लक्की रई, हुरमी कोंड़ा कोंड़ा इन्ना छहा लक्की रई, एथरआ लक्की रई, मानिम ख़द्द ख़र्रा एंग्है एड़ो बेड़ो मंजका रअनय आरिन बेद्दा लक्की रई। बेद्दा लक्की रई का मला आयो बाबा? हाँ, तो बेद्दा लक्की रई, से ले नमा गे याद जरूर नन्ना हिके। चाला आयो धर्मेसिन इन्ना एकसन नाम रअदत, एका और एकसन अक्कुन बरचका रअदत। अदिन